दोस्तों आज मैं बताना चाहूँगा कि आज हमारे जो धर्म बहन इनका बाहर दुख तकलीफ बहुत होता था, लेकिन जब विश्वास की और मेरे से बात करती थी तो बहुत अच्छा लगता था। तो ये बताओ मुझे तो कैसन कैसन उन्हें का का फल मिला, थोड़ा सा जोश बतावे तो इन्हें दिखा बाबू। हमके उन्हें बहुत अथी मिललो, दुख तकलीफ बहुत रहो, चैरो परिवार में हो रहलो दुख तकलीफ, मगर सब ठीक हो गलो और एखन ठीक से ही है और बढ़िया से ही है। और एखन आए सही सलामत डोंगा टोली धरती चल अलिए, सही सलामत चल अलिए डोंगा टोली धरती। और चित्ररंजन दादा हमके तो लोग झंडा लेबे मैया, उसने झंडा एखन पारबो कि नहीं पारबो सोचत रहियो, तो पैसो भी कमा के नहीं आवे पारलियन साथ, पारबे कि नहीं पारबे दादा कहनी आए दादा पारबो कि नहीं पारबो, इतने पैसा नहीं हो दादा हो जतो मैया कह के कहलो। और एखन उतने में हमर सब हो जात, उतने में हो जात दादा, जय धर्म करती उतने। तो देखिए दोस्तों कितना बड़ा काम है, कितना अच्छा हो रहा है। जो बाहर में रहते हुए भी इनका घर में सुख शांति मिलता था, इनको देखे भी नहीं थे, इनको पहचानते भी नहीं थे, लेकिन नाम लेके इनका घर में और इनका परिवार में सुख शांति मिलता था। और इनको बोले पैसे की बात होती है, हर जगह देखते हैं पैसे की बात होती है। हम पैसे के लिए काम नहीं कर रहे हैं, हम यही कहते हैं कि भाई आप आने जाने का थोड़ा सा व्यवस्था कीजिए और जो आपसे बन पड़े वो दक्षिणा दीजिए। हम नहीं बोलते कितना दो उतना दो रखो, लेकिन थोड़ा बहुत हम लोग को सोचना विचार करने की जरूरत है। और हम लोग देखो अभी सब मिल के हम लोग धरती का पूजा करेंगे, फिर झंडा स्थापित करेंगे। देखिए जय धराम, जय चालायो, जय चालायो, और माँ मिलरार की धरती पूजा पूजा नाना लगदा डंती डंती कुलदीप उरांव पिंकी उरांव गिरगी पानो शांति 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 सुख शांति चीके चालायो चालायो धरती धरती पूजा पूजा स्वीकार स्वीकार नानके और शांति चिके चालायो, शांति चिके चालायो, चालायो मरघी धरती पूजा स्वीकार नानके डंती शांति चिके चालायो, शांति चिके चालायो, चालायो शक्तिनु शक्तिनु के गिरगे शांति शांति चीके धन दौलत की बढ़ोतरी ननके चालायो डंती चालंती शांति चिके चालायो, चालायो हे पुरखा पूर्वजा अड्डा शक्ति अड्डा ननके जब भी पिंकी उरांव दिघी आलस पुकार नानोर तुरंत तुरंत बरके और नींद एक ननके। तीन गन और डांगा की जनते तीन गन बाबा है ना, नीचे से ऊपर तिंगा चा तिंगा चा चल चल जो चल आए ना तीन गन वो चाला योग धर्म इसको तो पुरखर ज्ञान ना पुरखर चलो हो गया दागी सुन जमीन ऊपर बैठा ऊपर ऊपर बैठा पते के धारा पते के ऊपर बैठा हुआ। तो इस तरह से दोस्तों झंडा गड़ी हो रहा है। धूप है लेकिन क्या करेंगे, धर्म का काम करना है और लोगों को धर्म की राह बताना है और लोगों को अपने धर्म की पहचान और अपने धर्म में आस्था दिलाने के लिए आज रामजी तुराव और गांव के पहान बाबा और धर्म दीदी लोग कितना प्यार और कितना अपना समय को या अपना काम को छोड़ के आज बृहस्पतिवार के दिन में जुटी हुई है और अब झंडा गड़ी हो रहा है। जय चालायो, जय चालायो, झंडा नो झंडा नो चालायोगी शक्ति के धर्मेश घी शक्ति के मुखर घी शक्ति के शक्ति कुटा घी शक्ति के और नींद हमेशा झंडंती एक नन के एक नन के। हाँ घुमा, दो घुमा, तीन घुमा घुमा। जय सरना, जोर से बात करूँगा। जय सरना, मन मिल जाएगा। नहीं नहीं तो चला जाए। जय सरना, चले बार चाचा बार माटी दो, माटी दो, माटी दो।